जम्मू च राष्ट्रीय बजरंग दल आसेआ रोहिंग्याएं खलाफ प्रदर्शन, रियासत च बी एनआरसी कायम करने दी मंग। डोगरा सदर सभा दी बन्ने उप्पर रौह्ने आह्ले लोकें दी समस्याएं गी नबेड़ने दी मंग, जम्मू खित्ते गी नजरअंदाज करने दा सरकारें पर लाया इल्जाम। ते रजौरी जिले च अडॉप्ट ट्री अभियान दा आगाज, डीसी रजौरी ने बंडे 3000 बूह्टे। राष्ट्रीय बजरंग दल आसेआ जम्मू च रोहिंग्याएं दे खलाफ विरोध प्रदर्शन कीता गेआ ते मंग कीती गेई जे उ'नेंगी रियासत, खास करियै जम्मू थमां बाह्र कड्ढेआ जा। राष्ट्रीय बजरंग दल दे कार्यकर्ताएं उ'नें सियासी पार्टियें ते लीडरें उप्पर निशाना लाया जेह्ड़ी रोहिंग्याएं दा पक्ष लै 'रदियां न। राष्ट्रीय बजरंग दल ने मंग कीती जे जम्मू कश्मीर च बी एनआरसी आह्ला लेखा प्रोसेस शुरू कीता जा ते गैर कनूनी तौर उप्पर इत्थें बस्से दे लोकें दी निशानदेही कीती जा। अस सरकार गी अपील करने आं कि इसी प्रकार जम्मू कश्मीर च बी रोहिंग्या बांग्लादेशी इन्ने ज्यादा होई गे न और एह् सिद्धे सिद्धे केंद्र सरकार ने इक जेह्ड़ा सुप्रीम कोर्ट च हलफनामा बी दायर कीता हा कि एह् जेह्ड़े न साढ़ी सुरक्षा वास्तै इक बड़ा बड्डा खतरा न। अगर एह् खतरा न ते फिर इ'नेंगी देश च क्यों रैह्न दित्ता जा दा? अस एह्दा कड़ा विरोध करने आं और सरकार गी चेतावनी दिन्ने आं कि जल्द तों जल्द इ'नेंगी बाह्र कड्ढी दित्ता जा। कुतै ऐसा ना होऐ कि जम्मू दे लोक विवश होइयै उ'नेंगी एह् कार्रवाई अपने हत्थ लैनी पवै और उ'नेंगी इत्थूं नठाना पवै। डोगरा सदर सभा ने बन्ने उप्पर रौह्ने आह्ले लोकें दी समस्याएं दे नबेड़े दी मंग कीती ऐ। डोगरा सदर सभा दी सैंट्रल वर्किंग कमेटी दी मीटिंग च जम्मू कन्नै सरबंधत समस्याएं दे बारै विचार विमर्श कीता गेआ। सभा दे चेयरमैन गुलचैन सिंह चाड़क होरें आखेआ जे हर सरकार जम्मू दी समस्याएं दा नबेड़ा करने दे बजाए उ'नेंगी नजरअंदाज करदी आई ऐ। उ'नें आखेआ जे बन्ने उप्पर रौह्ने आह्ले लोकें दी समस्याएं कन्नै निबड़ने आस्तै सरकार गी खास कदम चुक्कने चाहिदे। बार्डर दे अंदर जेह्ड़े इ'नें फैसले कीते, असें मंग कीती, इ'नें फैसले कीते, उत्थै बैंकर बनाए जाणगे। बैंकर बनाए, उं'दे अंदर पानी जा दा, ओह् कोई फंड नेईं। असें आ मंग कीती ही कि नेशनल हाईवे दे कन्नै कन्नै कम्युनिटी सैंटर बनाओ, कम्युनिटी हाल बनाओ, जेह्दे बिच जेल्लै कोई बुरा वक्त आवै, क्रॉस फायरिंग होंदी ऐ, उसलै लोकें गी शिफ्ट कीता जा, स्कूल खाली नेईं कराए जान, ताकि बच्चें दी पढ़ाई खराब निं होऐ। स्पैशल रिक्रूटमेंट ड्राइव चलाई जा उं'दे बच्चें आस्तै, क्योंकि उं'दी एजुकेशन डिस्टर्ब होई चुकी दी ऐ और उं'दी फसलां, उं'दी इमूवेबल, मूवेबल प्रॉपर्टी जेह्ड़ी ऐ, ओह् सारी गौरमेंट अपने पैसे देइयै उसी इंश्योर करै। इस डिप्टी कमिशनर राजौरी मोहम्मद एजाज असद होरें इक एनजीओ दे सैह्योग कन्नै प्राइवेट स्कूल परकंजू राजौरी च अडॉप्ट ट्री अभियान दा आगाज कीता। इंटरनेशनल स्कूल कैंपस राजौरी च मोहम्मद एजाज असद होरें 3000 बूह्टे विद्यार्थियें गी बंडे। उ'नें विद्यार्थियें ते नौजवानें गी अपील कीती जे पर्यावरण गी साफ सुथरा रक्खने गितै ओह् इक म्हीना चलने आह्ले अभियान दा हिस्सा बनन ते इक बूह्टे गी गोद लैन। उ'नें आखेआ जे विद्यार्थी ते नौजवान लोकें गी इस म्हीम कन्नै जोड़ने आस्तै प्रेरत करन ते उ'नेंगी बूह्टें दा म्हत्तव समझान। पीजी कालेज भद्रवाह च एनसीसी कैडेट्स दा सालाना ट्रेनिंग कैंप दा आयोजन कीता गेआ। कैंप च डोडा, किश्तवाड़ ते रामबन जिलें दे 400 कैडेट हिस्सा लै 'रदे न। कैंप दा उद्घाटन कैंप कमांडेंट लेफ्टिनेंट कर्नल रजनीश प्रताप होरें कीता। 25 स्कूल ते कालजें थमां आए दे कैडेटें गी 10 ध्याड़े चलने आह्ले कैंप च रेगुलर ट्रेनिंग दे इलावा समाज सेवा, स्वच्छ भारत अभियान, बूह्टे लाने ते ग्राएं पिंडें च जागरूकता अभियान च हिस्सा लैने गितै प्रेरत कीता जाग। इस मौके लेफ्टिनेंट कर्नल रजनीश प्रताप होरें कैडेटें गी खताब करदे होई आखेआ जे उ'नेंगी ड्रिल, फायरिंग ते मैप रीडिंग दी ट्रेनिंग दरान ए, बी ते सी सर्टिफिकेट हासल करने दा मौका थ्होग। इसदे अलावा बक्ख-बक्ख टापिकें उप्पर कैडेटें गी लैक्चर अटैंड करने दा मौका बी थ्होग। कैंप च केई मुकाबलें च हिस्सा लैने दा अवसर बी प्रदान कराया जाग। एनसीसी कैडेटें च 20 कुड़ियां बी शामल न। पुंछ जिले दी मंडी तसील दे ग्रां अजमाबाद दे लोकें केई ब'रें थमां खस्ताहाल सड़क बक्खी प्रशासन आसेआ ध्यान नेईं दित्ते जाने दे खलाफ विरोध प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारियें मंग कीती जे सड़क दी हालत मंदी होने करी उ'नेंगी स्कूल जाने आह्ले बच्चें गी कन्हाड़े चुक्कियै लेना पौंदा ऐ। बमारें गी खट्टा उप्पर चुक्कियै केईं-केईं किलोमीटर इलाज कराने आस्तै लेना पौंदा ऐ ते केईं बारी चिर होने करी मरीज दी रस्ते च गै मौत होई जंदी ऐ। सड़क दी हालत इन्नी माड़ी ऐ जे गड्डियें आह्ले कुसै एमरजेंसी च बी गड्डियां उत्थै आह्नने दी हामी नेईं भरदे। लोकें मंग कीती ऐ जे सड़क गी पक्का करियै उं'दी मुश्कलें गी दूर कीता जा। बच्चे परेशान हो रहे हैं, ਅਸੀਂ बुजुर्ग ही खड़ी, 70 साल का आदमी हाँ मैं, ते टुर के जान भी मंडी मेरे की इतनी तकलीफ है, बीमार हाँ, चल के जा नहीं सकना कोई। रिक्वेस्ट करने आं गवर्नर साहब की भी अर्ज करने आं और डीसी पुंछ की भी अर्ज करने आं कि साढ़ी रोड ना कुछ होना चाहिए। जेह्ड़ा भी कम्म ऐ जनाब, साढ़ा इसे तरह पेआ दा, 10 साल हो गए इस रोड नू बने दे नू। जनाब, उन्हें अपने बिल कढाए जनाब, मुड़ ना ही नहीं ला किसी ने इधर आन दा। बंदा कोई बीमार होए, कोई मर जावे जनाब, चुक्के बंदा टुर नहीं सकदा। एह् नाला इक साइड नू चढ़दा ऐ जनाब, दूआ रोड दा एह् हाल ऐ जनाब, कोई गड्डी दा कोई संबंध। रजौरी जिले दे डरीलोट ग्रां दे लोक डरीलोट नदी उप्पर बना'रदे फुट ब्रिज गी बनाने च होआ'रदी ताखीर थमां परेशान न। पुल गी बनाने आस्तै फंड्स बी उपलब्ध न, लेकिन ठेकेदार किश टैक्नीकल इशू गी लेइयै पुल दे कम्म च नांह्-नुक्कर करा'रदा ऐ। इस पुल दा कम्म 10 ब'रें पैह्ले शुरू कीता गेआ हा, जेह्ड़ा अजें तगर नामुकम्मल ऐ। आओजाई च होआ'रदी मुश्कल ते पुल बनाने दे कम्म च होआ'रदी ताखीर मूजब लोकें च बड़ी नाराजगी पाई जा'रदी ऐ। खास करियै फंड्स दस्तयाब होने दे बावजूद ठेकेदार आसेआ समझा नेईं औने आह्ले हीले ते ब्हाने थमां लोकें च बड़ा रोह्-रुस्सा ऐ। इस बारे च डिप्टी कमिशनर राजौरी मोहम्मद एजाज असद हुंदे कन्नै जिसलै राबता कीता गेआ ते उ'नें आखेआ जे उ'नें पुल बनाने दे कम्म दा जायजा पीडब्ल्यूडी मैह्कमे कन्नै लेई लैता ऐ ते तौले गै पुल तामीर करने दा कम्म शुरू कीता जाग। दरिया दे विच पानी ज्यादा होंदा है। इधर नजदीक एक प्राइवेट स्कूल है, बाकी भी सरकारी स्कूल भी हैं, ते बच्चे, बुजुर्ग, यही रास्ता है उन्हें की मार्केट जाने वास्ते, तहसील जाने वास्ते, हाई सकैंडरी जाने वास्ते, स्कूलां, मस्जिदां, जुमे आह्ले दिन भी ये रास्ता है। 2.5-3 किलोमीटर जेह्ड़ा सफर करके या 4 किलोमीटर सफर करके वो दरिया पार करदे हैं। इसकी पोजीशन देखी जाए, इसके ऊपर जल्द अज जल्द स्लैब पाया जाए। पुल बनने दी इसी होई गे 11 साल पावे बने नेईं, और उस तो बाद 1.5 साल कंप्लीट होई आया, 11-12 महीने होई गे जी, 12 महीने कंप्लीट होई गे। जेह्ड़े पुलै ने लोहा इ'नें लांचिंग कीता, लांचिंग करने वाला जेह्ड़ा है ना, इन्होंने सारा एह् कीता ना केह्ड़ा कि उसी करी दा कोई क्रॉस गार्डर रहने न। एह् जेह्ड़ा साइड पर पेआ ना गार्डर, उसी तुस तक्की सकने, ओह् बी पेआ ना। जेह्ड़ा एह् जेह्ड़ा खर्चा कीता ना गौरमेंट ने, एह् गौरमेंट दा लॉस ऐ। रार पार आने नहीं, स्कूल ने बच्चें गी, बच्चें गी तंगी, असें बी तंगी। बारिश होनी ऐ, बहुत पुल दी तंगी ऐ, रार पार असें कोई जान ना, बच्ची बच्चे ते असें नहीं जान होना। असें पुल दी कमी ऐ, असें बी रोज इत्थूं जाना पैना, असें इत्थूं दरेआ दी मुश्कल अच्छनी ऐ, असें पुल दी जल्दी स्लैब लब्भा। रिव्यू अलग से लिया गया है ग्रिफ के साथ भी, पीडब्ल्यूडी के साथ, तो इन तमाम जो ये ब्रिजेस करने की जल्दी कोशिश की जाएगी। जो स्कीम्स, कुछ स्कीम्स के इमीडिएटली कुछ जो है, मे बी हम कुछ स्कीम को कमीशन करेंगे और कुछ और स्कीम्स हैं जो मेजर पॉपुलेशन को कैटर करती हैं, उन सबको अर्लीस्ट कंप्लीशन के लिए रिव्यू लिया गया है और उन पर फोकस किया। जम्मू कश्मीर दी साबका मुक्खमंत्री महबूबा मुफ्ती आसेआ जम्मू खित्ते दे लोकें कन्नै भेदभाव करने मूजब पीडीपी पार्टी दे जम्मू दे कार्यकर्ता पीडीपी छोड़ियै कांग्रेस च शामल होए। सीनियर कांग्रेस लीडर मोहन चौधरी हुंदी अगुवाई च इ'नें कार्यकर्ताएं कांग्रेस ज्वाइन कीती। उं'दा आखना हा जे बीजेपी पीडीपी दी रली-मिली साबका सरकार थमां जम्मू दे लोकें गी बड़ी मेद ही, लेकिन महबूबा मुफ्ती सिर्फ कश्मीर घाटी दे लोकें गी खुश करने च रुज्झी रेही।